सै महाभारत। और बात किस समय से, जब श्री कृष्ण भगवान के कहने पर माता कुंती कर्ण के पास में दान मांगने के लिए जाती है, भारी भारी से कदमों से कर्ण के शिविर की तरफ जा रही है। हस्तिनापुर की राजरानी को अपनी तरफ आता देखकर कर्ण कहने लगा, "आइए महारानी कुंती, आज कैसे आना है इस कर्ण के पास में?" दोस्तों, जब किसी माँ को उसका बेटा महारानी कह करके पुकारे, तो उस दर्द को तो माँ ही जान सकती है। कहने लगी, "बेटे, महारानी नहीं बल्कि तेरी माँ हूँ।" सारे भेद को खोलती है और कहने लगी कि मैं तेरे पास में तेरे पांचों भाइयों की जिंदगी मांगने के लिए आई हूँ, अर्थात जो पांच बाण तेरे पास में हैं, बाण मांगने के लिए आई हूँ। दानवीर कर्ण ने दान तो दे दिया, लेकिन साथ साथ ये भी कह दिया कि माँ, इस बात का भेद धर्म युधिष्ठिर को मत बता देना, वरना वो बड़ा भाई होने के नाते सब कुछ मेरे चरणों में भेंट कर देगा और मैं दुर्योधन का ऋणी हूँ, वो सब कुछ उसे देना पड़ जाएगा। पृथ्वी पर अधर्म और बढ़ जाएगा माता, क्योंकि बताते हैं माता कि गहराई तो समुद्र में मिलती है। आइए दोस्तों, इस रागनी को लेकर के आ रहे हैं जिन्होंने यूपी, दिल्ली, हरियाणा, राजस्थान नहीं बल्कि जहां तक रागनी शब्द को जाना जाता है, अपने नाम की अमिट पहचान बनाई है, पंडित जितेंद्र शर्मा, अब्दुलपुर खेकड़ा। हे मैं तो उसे समुंदर है मानूं सूं, हे माँ जिसमें हो गहराई। हे री धर्म युधिष्ठिर से मत कहिए, कर्ण तुम्हारा भाई री माँ, कर्ण तुम्हारा भाई। मैं तो उसे समुंदर मानूं सूं माँ, जिसमें हो गहराई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए, कर्ण तुम्हारा भाई, कर्ण तुम्हारा भाई। हे फिर पाछे पछतावेगी तू। ओ, ओ रे, फिर पाछे पछतावेगी जो एक बेर खुल जा भेद दिखे। सुन मेरे आला नहीं मिलेगा जग में तेरी शिकायत दिखे। ये सर्वग्रहण सा हो जागा, दिन की हो जागी रात दिखे। राजपाट और बहू बेटा से तू तो धो बैठेगी हाथ दिखे, धो बैठेगी हाथ दिखे। तेरी अपने हाथां अपने आगे, अपने हाथां अपने आगे, करम इतना नहीं, अगर ये भेद पहले खुल जाता इस बात का, तो भला मैं क्या क्या कर देता। भला क्या लिख दिया लड्डन जी ने? पहले खुल जा भेद अगर यो हो, पहले खुल जा भेद अगर यो, जाल रचाणे ना देता। अपने घर की लाज बहू दरबार में जाणे ना देता। जो 13 साल बणों मेरी काटे, वो कष्ट उठाणे ना देता। चाहे इंद्र करता जोर चीर के री, हाथ लगाणे ना देता री, हाथ लगाणे ना देता। और इतनी कह के रे करण बलि की, इतनी कह के करण बलि की रे भर के छाती आई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए कर्ण तुम्हारा भाई, कर्ण तुम्हारा भाई। और सुन महारानी कुंती, एक बात तेरे से और कहूंगा, इस भेद को चुपचाप अपने पास रखना। अगर ये भेद खुल गया तो बड़ी परेशानियां हो जाएंगी तेरे को। अगर मुझे ये पहले पता होता कि धर्म युधिष्ठिर मेरा भाई है, नकुल पांडव अर्जुन मेरे भाई हैं, जो अत्याचार मेरे परिवार पे हुआ, दुर्योधन ने करा, मैं उसे होने नहीं देता। भला क्या से क्या कर देता, क्या लिख दिया भला गुरुजी? तो डोल के मंजिल घर आए हो, हो रे, जो डोल के मंजिल घर आए वो डुले डुलाए रे रह जाएंगे। हृदय अंदर घाव छुले वो छुले छुलाए रे रह जाएंगे। बलवानों के बाण जोर ना वो तुले तुलाए रे रह जाएंगे। तेरी बहू के केस जगत में री खुले खुलाए रह जाएंगे, खुले खुलाए रह जाएंगे। अरे तेरी भी क्या, मेरी भी, तेरी भी क्या, मेरी भी बात, इसमें तेरी भलाई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए, कर्ण तुम्हारा भाई, कर्ण तुम्हारा भाई। और इसी गमगीन रागनी पे सिहाणी से कल्लू पंडित जी और ओमदत्त जी और मांगेराम शर्मा जी 5100 रुपए देते हैं तीनों को। चाहूंगा एक बार जोरदार ताली, बार बार धन्यवाद, उनके लिए बार बार धन्यवाद। और एक बात और सुन, हे कुंती महारानी, और अगर इस भेद का धर्म युधिष्ठिर को पता चल गया तो वो क्या करेगा? अपने सिर का ताज वो मेरे सिर पर रखेगा और मैं उस ताज को अपने बड़े भाई दुर्योधन के सिर पर रखूंगा, क्योंकि मैं उसका ऋणी हूं। और धर्म की हार हो जाएगी और अधर्म की जीत हो जाएगी। हे कुंती माँ, इस भेद को अपने तक रखना। भला क्या लिख दिया लखन जी ने? और भेद बात का खुल जागा हो, भेद बात का खुल जागा ते नेम धर्म तेरे उठ जांगे। एक बोल पे पता नहीं किस किस के प्रण टूट जांगे। मुझसे पहले भीम बली के ये तन सरी प्राण छूट जांगे। कुछ मरे कटारी मार और कुछ विष के घूंट घूट जांगे, विष के घूंट घूट जांगे। हे पूरा प्रण करण की खातर, पूरा प्रण करण की खातर, बैठे आस लगाई। धर्म युधिष्ठिर से मत कहिए करण तुम्हारा भाई, करण तुम्हारा भाई। और मेरे बड़े भाई खेकड़ा से अशोक धामा जी और अब मेरे छोटे भाई आशु जी, दोनों भाई 3100 रुपए देते हैं। इनका मैं बार बार धन्यवाद करता हूँ, बार बार धन्यवाद करता हूँ। और इसी रागनी पे खुश होके मनोज शर्मा, शर्मा मार्केट वाले 2100 रुपए देते हैं, भाई का बार बार धन्यवाद करता हूँ। दुनियादारी के झंझट में हो, हो रे, दुनियादारी के झंझट में मान के झूठे बैठ जागा। इज्जत और आबरू की घण सह के लूटे बैठ जागा। इन बातों का जिक्र राजबल भर कर घूंट